के अइला व्यापारी कि गाँव हमरा बेचता तू धत्तारी कि जवन बाटे पसंद दाना दान लेला लामा का कि गोला का बैगन लेला ना नमक की गोल का इधर आइए ना रुपेश भैया कौन बैगन लेवा हो कवन चाहिए नमक की गोल का लामा का कि गोला का कि जब बाटे पसंद दाना दान लेला कि आवय जान बैगन लेला अरे आवय जान बैगन लेला कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी कि जवन बाटे पसंद दाना दान लेला पीछे बैगन डीजे बैगन लामा का कि गोला का लामा का कि गोला का कि जवन बाटे पसंद दाना दान लेला कवन चाहिए नमक आवय जान बैगन लेला हरि आवय जान बैगन लेला कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी या आइला व्यापारी हमरा बेचतारा हतारी नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी जब बाटे पसंद दाना दान लेला डीजे बैगन आवय जान बैगन लेला आवय जान बैगन लेला आवय जान बैगन लेला आवय जान बैगन लेला अरे पतिया नतिया पटनाबा पतिया नतिया पटनाबा ते बजा होठ चटनाबा ते बजा होठ चटनाबा पतिया नतिया पटनाबा पतिया नतिया पटनाबा कैसे बा कौन लमका गोलका की लामा का लमका 3 रुपया आ गोलका वो 3 रुपया कहाँ से ले आई ई रेनार में से लेके आइल बानी फायदा कर फायदा खइला पर धक्का धक फायदा करी अच्छा ई पार्टी कैसे ई गोइठा पर हमरा के कहले से कुलिया में सॉरी खैला से होता है नाराजी हमारा के कहले लिया में सदजी एकर खइला से होला सरजी हमरा के कहले से कुलिया में सॉरी लेकर खैला से होता है नाराजी हमारा के कहले सकुलिया में सदजी एकर खइला से होला सरजी लमका कि गोलका लमका कि जवन भावे पसंद दाना दान लेला डीजे बैगन डीजे हाँ कि जवन भावे पसंद दाना दान लेला ई बैगन तो पाक गइल बा हाँ कुछ क्या फट गया है? अच्छा बैनर प्लीज आप लोग बैनर मत फाड़िए भाई।
इंद्रेंद्र फिजिकल ट्रेनिंग सेंटर। आप लोग उस बैनर को मत फाड़िए, ट्रेनिंग सेंटर वाला बैनर, दिल के टुकड़ा बा। खुशबू, हाँ खुशबू जा गई है। ओके। कि जवन बाटे पसंद दाना दान लेला, अब ये जान बैगन ले, अब ये जान बैगन लेला, अब ये जान बैगन लेला, या या पटली लबाए पारी। नया बन के आई मैं पारी, जब बाटे पसंद दाना दान लेला, बैगन लेला, कि अब ये जान बैगन ले, अब ये जान बैगन लेला, अब ये जान बैगन लेला, अब ये जान बैगन लेला, अब ये जान बैगन ले लो बैगन। आइए खुशबू।